नमस्ते, प्रणाम दोस्तों, जय माता दी। मैं आप सभी के बीच आज एक हवन गीत लेकर आई हूँ। गीत जैसा लगे कमेंट में ज़रूर बताना दोस्तों, अपनी राय ज़रूर देना कि गीत कैसा है हमारा। के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया। हमरे राजुआ भैया कुल के लयकवा, हमरे राजुआ भैया कुल कैलकवा, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया। हमरे संजय भैया कुल कैलकवा, हमरे संजय भैया कुल कैलकवा, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया। हमरे बीदेव भैया कुल कैलकवा, हमरे बीदेव भैया कुल कैलकवा, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, ओ नहीं घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया, के करे घरे होम होए बाजई बधैया। तो धन्यवाद दोस्तों, छोटा ही था।